आधा चाचे के बारे में वीडियो बना दो तो चाचे मेरी जान दे टोटे प्यो होंदे जेड़ा प्यो दा भिरा होंदा है प्यो ही होंदा ते भावें लख लड़ाइयां झगड़े होण भिरावां दी आपस च छोटियां दा हक नहीं होंदा कि अपने चाचियां दे गिरे बाने च पवण या उन्हां नाल बाद कलामी करन क्योंकि आदना के बाद अब्बा नसीब ते बेअदब बेनसीब ते भिरा जेड़े लड़े वदे वन किसे ना किसे मोड़ ते रस में सवेंदे हुंदे ने यार खून दी बड़ी गल हुंदी है लेकिन जेले छोटे विच पै जावण ना ते टेका देवण लग जावण ते वड्डियां दा एहतराम भुल जावण ते मुड़ दुश्मनियां ते मुखालफतां ते नफरतां सारी हयाती नहीं मुकदी हुंदियां ठीक है इस वास्ते कोशिश कीती करो शरीकां दे आखे ना लगे करो शरीक जान के उस रगी देंदे कि शाबाश पै जा तेरे प्यो दी बेइज्जती होगी नहीं जेड़ा कोई लड़ा ना लवे वो भी तो प्यो दा भिरा है वो भी तो खून है कोई रोला नहीं उन्होंने छुड़वाया करो छुड़वा के आखे चाचा तू घर जा मेरी जान दे रोटे कोई मसला नहीं चाचा चले घर वे सी सुता पियो सी उन्होंने कह रहा था सी कि यार मैं क्या काम करके आ गया मेरा बतरिया तो मेरे को चुप करते खलोतरी दिल से आई लव यू टू होगा मेरी जान दे रोटे भिराओ साडे काल आ गई कह अस्सलाम वालेकुम ओह